बचपन से। बचपन से? छठवीं से। छठवीं से, अरे वाह। संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर। असल में छत्तीसगढ़ में नाचा के जेन परंपरा हे, वो सिरात जात हे और ये नाचा नंदाए के कगार पे खड़े हे। और मैं अभी खड़े हूँ टेमरी, ये गांव हे दुर्ग जिला के, पाटन तहसील के, और यहाँ नाचा के मेकअप होत हे। तो मैं छत्तीसगढ़ के दर्शक मन ला असल में समझाना चाहत हूँ कि नाचा के मेकअप रूम कैसे होथे और कैसन से चालू करके नाचा हा आज यहाँ तक पहुँचे हे और नाचा ल बचाए कतका जरूरत हे, ये मेकअप रूम पे आप देख के समझ सकत हो। मैं परिचय करात हूँ, ये पार्टी गोंदिया से हे, गोंदिया महाराष्ट्र से हे ना भाई? हाँ, हाँ। हाँ। का नाम हे भैया? वेदराम मंडावी। नाचा पार्टी का नाम हे? नाचा पार्टी ज्ञान के पूजा। ज्ञान गंगा? नहीं, ज्ञान के पूजा। ज्ञान के पूजा नाचा पार्टी। गांव कौन से? मुरमाड़ी। और तहसील? देवरी। तहसील देवरी। हाँ। जिला गोंदिया। जिला गोंदिया, महाराष्ट्र। ऊंचो कल्चर छत्तीसगढ़ी के हे गोंदिया में, आपके गांव में। हाँ। आखिरी बॉर्डर हे। आखिरी बॉर्डर, लास्ट बॉर्डर। हाँ, ये महाराष्ट्र की पार्टी हे और छत्तीसगढ़ में। आप का रोल करथो एमे? ये नायक के रोल करथों मैं। नायक के। आप मैनेजर हो? हाँ। का नाम बताया? वेदराम मंडावी। वेदराम मंडावी। ठीक। और देखो, जनाना करे, जनाना बड़ा इंपॉर्टेंट चीज हे। आप जनाना हो? हाँ। ये देखो, ये जनाना हे, मेकअप रूम से समझ सकत हो जनाना। का नाम हे? भूषण सोनार। के साल से जनाना काम करत हो? मतलब 10-12 साल। 10-12 साल हो गए जनाना काम करत? हाँ। अच्छा, तो अलग-अलग नाचा पार्टी में जात हो कि ईच में जात हो? नहीं, प्रॉपर ईच में। प्रॉपर ईच में जात हो? हाँ। अच्छा, ठीक। और वो लोटा धरे के प्रैक्टिस कैसे होथे, जरा समझाओ मोला। लोटा मुड़ में रखे के प्रैक्टिस कैसे होथे? अच्छा, लोटा लेके चलथो का? ऐसे इसमें डालते हैं, इसको निकालते हैं झिल्ली को। हाँ। अभी थोड़ा काम है तो झिल्ली को डाल दिए हैं इसमें। अच्छा, और वो लोटा ऊपर वाला घूम जाता है क्या? अब देखने वाले बताएगा। हाँ, ये एला का कथे, ये जो पहिनथस तेला? पहुंची। ये पहुंची, ठीक, ये जनाना पहिनिस पहुंची। और ये करधन कुछ अलग किस्म वाले हे। ये वाले कड़ी करधन हे। कड़ी करधन हे? हाँ, ये अच्छा। झलरिया। झलरिया। हाँ, चैन फांस के, ये हरे कड़ी वाले। अच्छा, देखो, एक से एक छत्तीसगढ़ के गहना देख के समझ सकत हो आज। अच्छा, ये सब रेडीमेड हे? हाँ। अच्छा, गला के गहना जरा समझाओ तो। हाँ, ये रुपया हे। रुपया माला। रुपया माला हे, ठीक। ये जनाना हे और जनाना के नाचा पे बड़ा वैल्यू हे। नाचा में मेन रोल जेन हे जनाना के हे ना, ये हे जनाना। और इनके साथ एक और हे, डांसर कौन हे भाई? डांसर कौन हे यार? कोई डांसर हे का जी? कदे, अरे वो सम्राट ते हरे का डांसर? अच्छा, डांसर से भी बात करते हैं। और वो जो गम्मतिया जो हे, वो कौन कौन हे? एक झन गम्मतिया, वो कहाँ गे भाई? कदे, अरे ये नहीं सुन रहे का जी गम्मतिया? ये इनका पूरा सिस्टम है तैयार होने का, है ना? हाँ, तैयार चालू है। तो ये गम्मतिया जी? हाँ, हाँ। का नाम हे भाई? जेठू राम ओटी। जेठू राम? ओटी। ओटी? जी। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो पूरा कॉमेडी तोरे रही? नहीं, ऐसे मिल बांट के करथन एकर सन। अच्छा, ये बताओ, जेन ओमे स्क्रिप्ट यानी जेन बोलथो, ते पहली से तय रथे कि उहिचे तय हो जाथे? नहीं, हमन पहली से तय करके, मतलब, चलथन ना। पहले कहानी तय रथे। हाँ। का बोलना हे ते उहिचे तय हो जाथे। हाँ। है नी? वो जैसन बोलही तैसन ते बोलबे। बस, बस, बस। अच्छा, ठीक। मीडिया में जुड़े हैं, मतलब मीडिया के हम नहीं। ठीक। पूरा ये आप डांसर हो? हाँ। का नाम हे? भागवत मंडावी। भागवत मंडावी। मंडावी जी, हमरे से गाँव के। पूरा मंडावी, मंडावी ज्यादा हे का तुम्हार संस्था में? सरोली से। का नाम हे? भागवत मंडावी। भागवत? ग्राम सरोली से। गांव, कौन से तहसील हो गांव हा? हैं? कौन से? मानपुर, मोहला मानपुर। अच्छा, मतलब छत्तीसगढ़ और महाराष्ट्र के मिक्सचर वाले नाचा हे ना? हाँ, महाराष्ट्र के नाम से चलथे, लेकिन छत्तीसगढ़ के बड़ झन हे। हाँ। मानपुर मोहला का? हाँ। अच्छा, के साल से हो गए ये डांसर के काम करत? मोला 20 साल, बचपन से। बचपन से? छठवीं से। छठवीं से, अरे वाह। अच्छा, ये बता, अभी कोरोना में तो बड़ा तकलीफ होइस होही, नहीं? हाँ, बंद रहिस हे ना पूरा। हाँ, हाँ, हाँ। तो मन तो एकदम उदास हो गिस होही पूरा कोरोना पे। अभी दशहरा चालू होए हे धीरे धीरे। दशहरा चालू होए नहीं? लास्ट, लास्ट में। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक। तो जेन गाना कथे तेमे नाच देथो? अब नाचथन जी। नाचथन त। ठीक, ठीक, ठीक। अउ एकर अलावा का काम करथो? एकर अलावा खेती किसानी हे, प्लस सिलाई मशीन करथों। ये। सिलाई मशीन घलो करथस? त टेलर हस? हाँ, वइसनो काम चलथे। वइसनो काम चलथे। अउ आठों काल 12 महीना तहन इच काम ह चलत रथे। इच काम ह चलथे। कोरोना नी रिहिस त चलत रिहिस। अउ लोग लइका के जन हे? मोर तीन झन। तीन झन हे, ठीक। के झन लड़का हे? एक झन। अच्छा, अउ पढ़थे नहीं? ओ मन नान नान हे। अउ ते का पढ़े, तेला बता तो। कोन, हम? हाँ। हाँ। 10वीं पढ़ के इसने बुता म फेल हो गे। अउ लइका मन ला पढ़ाना जरूरी हे ना? पढ़ा के। हाँ, लइका मन पढ़ाना जरूरी हे भाई, ठीक हे? भगवान बन गए, मतलब। है ना? पढ़ाथों मैं पहली। हाँ। बड़े पहली पढ़ाथे, तहन छोटे छोटे हावे। हाँ, लइका ल पढ़ाना जरूरी हे, बहुत इम्पोर्टेंट हे लइका ल पढ़ाना, है ना? हाँ, ये दे। कृष्णा? देवांगन। देवांगन? जी। अच्छा, के साल से काम करत हो? 3-4 साल से। 3-4 साल से? हाँ। इच नाचा पार्टी में करथो कि कहीं और करथो? हाँ, यही वाले में, परमानेंट यही में जाता। कौन गाँव हरे गाँव? राजिम नयापारा। या, राजिम नयापारा कथे तो, त ये पार्टी तो गोंदिया के? हाँ, तो परमानेंट यही में जात हूँ। तो ये साल कोरोना में पूरा खाली चल दिस होही? हाँ, पूरा पूरा खाली रहिस हे। पूरा नुकसान होइस होही? हाँ, बहुत ज्यादा। बहुत ज्यादा नुकसान होय ना? अच्छा, कलाकार मन छत्तीसगढ़ के खाली हे पिछले बहुत टाइम से कोरोना के कारण, तो ओकर एक नुकसान होय, है ना? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा होय। अच्छा, तो ये डांसर हे और ये पूरा, मतलब, हमेशा साथ रख के चलता है ना? हाँ, हमेशा पूरा। तो ये चांदी के हरे कि रेडीमेड हे? एला बताओ। नहीं, रेडीमेड हरे। रेडीमेड हे? हाँ। ये सब गहना रेडीमेड हे? हाँ। ये सब छत्तीसगढ़ के गहना हे, जेला पहिने हो मन हा। तो धन्यवाद। मैं ओम प्रकाश अवसर, कोशिश ये रहिस कि नाचा के जेन सेटअप हे, ये पूरा दिखाया जा सके। बड़े बड़े पेटी में नचकारिन मन और ये सब आथे और वो आप देख सकत हो। तो धन्यवाद। मैं ओम प्रकाश अवसर।